ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं सराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंद द्वादश अध्याय। गोविंद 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 पदुगळुची मकरंद से मकरंद पान करी हेळे तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मथाओ निरंतरे मो मन निरंतरे थाओ हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा दव गोविंद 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 पदुगलुची मकरंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम निताय गौर राधे श्याम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण हरे राम निताय गौर राधे श्याम। कुबेरु पारो सोनो मान यज्ञ आराधी नारायण ध्रुव पाइला ध्रुव पास्तान द्वादश अध्याये वर्णन मैत्रेयवाच ध्रुवर लोप जहु गला कुबेर भुवने जानिला तक्षणे निज गण तुले ध्रुव समीपे आसी मिले अंजलि करिबेनी पाणी काकुस्ते कहे मंजुवाणी धन दवाच आहे क्षत्रिय चूड़ामणि तोर महिमा मोहि शुणे मिलिली तोहर समीपे गुह्य किन्नर घेनी सुखे जेणु तू पितामह बोले कप छाड़िलु रूपी रिपुतुले भातृमरणे कोप बही गुह्य कविनाशिलु तुहे केही काहार सन्तान हे प्राणी जीवन काल दोहे ए जीव अहंकार बही आत्मा को बोले तू ही मोहे ए नहे ज्ञानी कर मत जाहाकु प्रसन्न अनंत संसार देखे स्वप्न प्राय से मोहे नहे पराजय तोर मंगल हेउ नित्य गृहे तू चल शुद्ध चित्ते
যা শক্তি মায়া গুণময়ী তহিরে থাই যে নথায়ে সে হরি পাদে আশ্রে করো আত্মাকু সংসার উদ্ধার তোতে মো হৃদে অনুরাগ যে তোর ইচ্ছা বর মাগ হরিঙ্কি হৃদু পরিমাণু তুবর যজ্ঞ হেউ তেণু মৈত্রয়ুবাচ এমন্ত কুবের বচনে ধ্রুব বিচারিত সমনে বলো ই হরি পাদ গতে মোহর মন থাউ নিতে অন্য কল্পনা নাহি মোর যার প্রসন্নে ভবু পার কহে কুবের ধ্রুবে চাইয়ে এবার লোভ ধ্রুব তুয়ে এমন্ত কহি ধ্রুব পাশে কুবের গমিলা কাশে এবে হো শুণ মহিপতি ধ্রুবর অর্জিলা বিভূতে কুবের ভুবনু সন্তোষে ধ্রুব গমিলা নিজ দেশে নিজ ভুবনে ধ্রুব যাই রত্তুকু পুরোহিত রায়ে ঋত্বিজ পুরোহিত রায়ে সংকল্প করি যজ্ঞ মতে পূজিলা বিষ্ণু পাদ গতে সর্বসম্পদ ভোগ কলা গৃহে উত্তনা পাদ বোলা সর্বপ্রকারে বিষ্ণু পাদে ভক্তি সাদিলা অপ্রমাদে প্রজায়ে ধ্রুবর রাজতে আনন্দে বঞ্চিলে জগতে স্বভাবে ধ্রুব ধর্মশীল সুধা সুসাধু ব্রহ্মাণ্ড বৈশ্বল ধ্রুবকু পিতৃভাবে জানি সুখ দুঃখ সুখ কুন প্রমাণী আনন্দ মন জন প্রজা ধ্রুব শপথ দ্বীপে রাজা 36 সহস্র বর্ষ স্বভাবে পরম আয়ুষ আনন্দ চিত্তে ভোগ কলা ভূমিমণ্ডলে মনুবলা ভোগ করিলা পুণ্যক্ষয় ব্রত দানরে অঘোগক্ষয় তৃতীয় বর্গ ভোগ করি পুত্রকু অধিরাজে বরে রূপ আসনে বসাইলে বিধিরে অভিষেক কলে আত্মসম্পদ আদি যেতে স্বপনে প্রায় মণি চিতে বিষ্ণুর মায়া বল জানি গন্ধর্বপুর প্রায় মণি সর্বসম্পদ পরিহরি সংযমে আত্মা বশ করে তপস্যা পাই সে বলিলা বদরি আশ্রমে মিলিলা বিষ্ণুর স্থল রূপে মন সংযম বলে করি ধ্যান তক্ষণে লিঙ্গ রূপ গলা নির্মল জ্যোতি প্রকাশিলা ধ্রুবর ভক্তি দৃঢ় হেলা তা অভিমান দূরে গলা নয়ন অশ্রু বিগলিত আনন্দে অঙ্গ পুলকিত বিমান দেখিলা গগনে পূর্ণিমা সুধা করো জেনে তেজে বিরাজে 10 দিশ আকাশু খেলা পরবেশ রথে অছন্তি বেনি দূত গঞ্জନ୍ତି শশাঙ্ক আদিত্য কিশোর তনু শ্যাম বর্ণ অরুণ পঙ্কজ লোচন সোহে সুন্দর ভুজ চারি বিষ্ণু আয়ুধ ছন্তি ধরে অঙ্গদ কিরাট কুণ্ডল হৃদে লম্বই বনমাল ধ্রুব নিকটে যাই মিলিয়ে
গগনু খসে কি বিজুলি তুণ্ডে গোবিন্দ নাম গায়ে কপলে বেনি কর দেয়ে ধ্রুবন মিলা পাদ মূলে রোম পুলক অশ্রু জলে আনন্দে আনন্দে নন্দ পারিষদে তক্ষণে মিলিন আনন্দে শ্রীকৃষ্ণ নাম তুণ্ডে গায়ে বলন্তি ধ্রুব মুখ চায়ে শুণ উত্তনা পাদ সুত সংসারে তুহি ভাগ্যবন্ত তুবাল পঞ্চম বরসে তোপে তোষিলু হৃষিকেশে আরে বে গোবিন্দ আজ্ঞা শিরে ঘেনি মিলিলু তো ছামুরে ধ্রুব পদকু নেবুততে দেখো কাঞ্চন দিব্য রথে দুর্লভ বিষ্ণু পদ তুহি বলে লভিলু তপদাহে যে শিশুমার চক্র তোলে চন্দ্র আদিত্য তারা মেলে নিত্য ভ্রমন্তি প্রদক্ষিণে যে শোনে রজ্জু আকর্ষণে সে পদে তোর পিতৃজন প্রবেশে নহিলে ভাজন কে আন তাহা লিভি পারে অনিত্য সংসার সাগরে আর শেষ জগত বন্দন বিষ্ণু পরম পদ স্থান এণু এ উত্তম বিমান তো সে পেশিলে ভগবান তু এবে বস স্থির মনে বিমান বাহিবু গগনে মৈত্রয় বাচ এ মন্তে বিষ্ণু দূতবাণী আনন্দ মনে ধ্রুব শুনি তক্ষণে ধ্রুব স্নান সারি নিত্য মঙ্গল কর্ম করি তদন্তে অল কৃত হেলা মুনিଙ୍କ চরণে নমিলা মুনিজনଙ୍କ আশীর্বাদে জয় মঙ্গল বেদনা দে বিমান প্রদক্ষিণ করি বিষ্ণুদূতଙ୍କୁ নমস্কারে হিরণ্যময় রূপ ধরে সোতে যে দশ দিগপুরে গন্ধর্ব চতুর্বিধবাদে দিগ পুরিলা গীত নাদে পুষ্প বরসন্তি হরসে বিবুধে দেখতি আকাশে আহা পুষ্প বরসন্তি হরসে বিবুধে দেখতি আকাশে তক্ষণে শুনি তীর কথা স্মরণে ধ্রুবে মনে ব্যথা দুঃখিনী মোহর জননী তাহাଙ୍କୁ তেজি মুহি পুଣି ଯିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗକୁ କି ରୂପେ ଦୂତେ ଜାଣିଲେ ତା ସଂକଳ୍ପେ ଦୂତେ ଯିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗକୁ କି ରୂପେ ଦୂତେ ଜାଣିଲେ ତା ସଂକଳ୍ପେ বইলে দেখো ভক্তা প্রণী অগ্রে বিমান তো জননী বইলে দেখো ভক্তা গ্রহণী অগ্রে বিমানে তো জননী তা শুনি চিত্ত গলা স্থির সে বিষ্ণু ভক্তঙ্কর বর সুনীতি জননী সহিতে বসিলা রত্নময় রথে বিমান জানতে স্বর্গ পথে
देवे जे बसी निज रथे ध्रुव को देखी प्रशंसन्ति केबा आनंदे करे स्तुति आरे मन्ते पुष्प वृष्टि पथे ग्रह को देखिला अग्रते त्रिलोक्य जिणी दिव्य स्थाने मुनि की देखिला विमाने मुनि की नमीन आनंदे विजय कला विष्णु पदे से विष्णु पदर महिमा के कही पारे गुण सीमा जे प्राणी शांत समदृश अशेष जंतुक विश्वास हरिचरणे चित्त जार संतोषे शुद्ध साधु धीर से प्राणी से पूरे पसंती माया बंधनु निस्तरन्ते एणु उत्तना पाद सुत विष्णुर परम भकत त्रिलोक चूड़ामणि स्थाने बसिला निश्चल आसने गभीर वेगे काल चक्रे वायुर सोना अतिरेके ग्रह नक्षत्र तारा गण भ्रमंती मेधी आकर्षण विनाश बदे देव ऋषि चिप्रतेता गण संगे थाए तारो महिमा जस घोषी विनाश बदे देव ऋषि प्रचेता गण संगे थाई नृत्य करन्ति गीत गाए ध्रुव रजस गुण वृंद से यज्ञ कहन्ति नारद नारद वाच कि पतिव्रता एषु नीति कि वाता सुत ध्रुव गति कि वाता तपर प्रभाव देवता देववादिको संभव मातृस पत्नी वाक्य जत्ने बनस्ते पशिले जे मन्ते हरिंकितो शीला जननी संगे स्वर्गे गला मैत्रेयवाच शुण हे व्यासंक कुमार तु साधु जने मध्ये वर तु तेणु पचारिलु मते ध्रुव चरित भागवते उत्तम जस ध्रुववाणी जेहा एक मने शुणी कहन्ति साधु मेले बसन्ति विष्णुर मंदिरे जस आयुष धन मान स्वर्गे निवास स्वस्थयन विघ्न समूहे नाही भ्रांति सकल क्लेशु तरी जानते विप्र सभारे प्रातः काले गोविंद भक्ति भाव भोले पूर्णिमा अमावास्या दिने सुदशा द्वादशी श्रवणी विधाने द्वादशी श्रवणा विधाने दिवस क्षय व्यातिपाते संक्रांति अर्कवार जुते श्रद्धा पूर्वक जे पढ़न्ते अथवा श्रवणे शुणन्ते ज्ञान संतोष प्राणींकर चतुर वर्ग नोहे दूर सकाम चित्ते चिंते जेबे शुणन्ति धन पुत्र लोभे कूले सुपुत्र होए जात शुणे से ध्रुवर चरित संसार जन हिते गीत कहिला विप्र जगन्नाथ ध्रुव भकत शिरोमणि ए पापी जने नियटाणे गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रजनारे
से ब्रज नारीଙ୍କ ପୟରେ ମନ ମୋ ଥାଉ ନିରନ୍ତରେ ମୋ ମନ ନିରନ୍ତରେ ଥାଉ हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाओ जीव मते उद्धार राधा देव गोविंद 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 पदु गलुची मकरंद इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां चतुर्थ स्कंदे ध्रुवचरित नाम द्वादश अध्याय।